नमस्कार, मैं श्याम पटेल अउ आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। हमर साथ में हे आज मनोज राजपूत जी, जेकर फिल्म आने वाला हे 9 तारीख के, गांव के जीरो शहर म हीरो। अउ ये फिल्म 9 तारीख से आप मन के जतका जो छत्तीसगढ़ हे, प्रदेश भर हे, वो जम्मो सिनेमा घर म लगने वाला हे। अउ चलो, यही बेरा म हमन मनोज राजपूत से गोठ बात करथन। सर, आप मन के स्वागत हे सावधान छत्तीसगढ़ में। नमस्कार, जय जोहार। सर, आप मन चर्चा में बताथो कि ये जो फिल्म हे, एमा का कुछ खास हमर पब्लिक ला, हमर दर्शक मन ला ये फिल्म म नया कुछ देखे ला मिलही? नया तो सब चीज देखे ल मिलही। हमन हा छत्तीसगढ़ के जो मैं यहाँ शूटिंग करेन, एखर अलावा हमन हा गोवा, कलकत्ता, रामोजी फिल्म सिटी हे, जो हमर पूरा भारत के हिंदी पिक्चर से लेकर साउथ पिक्चर में वहाँ शूटिंग होथे। जी। तो हमर एक नया पहचान रहिस अउ एक अनुभव रहिस हे कि हम छालीवुड में पिक्चर में हम कुछ अच्छा, कुछ नया चीज दिखाना हे। ये रहिस हे कि वहाँ बहुत बड़े जेल के सीन हे, जेमा हमर मन के भी, हमर जीवन, हमर पूरा स्टोरी रहिस हे, तेमा जेल के सीन रहिस, वहाँ हमन जेल के सीन करे हन। जी। तो अनुभव बहुत अच्छा हे। ये पिक्चर के माध्यम से आप देखू कि अउ बड़े स्तर के ये हमर, जइसे पिक्चर में क्राउड बहुत ज़्यादा हवय। जी, जी। कोई सीन में अगर जैसे 10 झन चाहिए तो हमन 100 झन रखे, जहाँ 100 झन के सीन रहना चाहिए, भीड़ रहना चाहिए, वहाँ हमन 1000 रखे। तो वो बड़ा एकदम चेंजेस हवय एमा। जी, जी, जी। हाँ। अच्छा सर, ये फिल्म म आप मन के सिवा अउ कौन कौन स्टार कास्ट हे ये फिल्म म? हाँ। बहुत हे, हमर भगवान तिवारी जी हे, जो हमर बॉलीवुड, जैसे शाहरुख खान जी हे, ओखर संग में काम करे हे, जेमा हमर भिलाई के हे अनुषा शर्मा जी हे, जो हमर मुंबई में बहुत सारे सीरियल में हे, जो जाने माने सीरियल में काम करत हे। जी। वो हमला मौका मिलिस ओखर संग में काम करे बर। तो अउ हमर छत्तीसगढ़ के हे धर्मेंद्र जी हे, जी। हमर दो एक्ट्रेस हवय यहाँ, नेहा शुक्ला जी हे अउ स्काई यादव जी हे। अउ हमर यहाँ के अलावा हम हा बाहर के हीरोइन जो हवय कलकत्ता के, तो ओखर संग में हमला मौका मिलिस, ओखर संग में डांस करे के मौका मिलिस, हमर गाना भी बाहर से शूट भी होए हे। जी। ये सब हवय कलाकार। अच्छा सर, एक चीज अउ, जैसे गांव में ऐसे होथे या फिर हमर फिल्म लाइन में ज़्यादातर हमन अपन संस्कृति, अपन चीज ला दिखावे बर आवे रहिथन या फिर फिल्म म दिखाना चाहथन, ये म कुछ आप मन बाहरी दृश्य मन ला दिखावत हो ये? नहीं, मैं तो आप ला बतावत हूँ, जैसे हम व्यापार के क्षेत्र में यहाँ तक पहुँचे हन, जी। लेकिन जो हमर परंपरा अउ संस्कृति ला आज तक ये हमर पहचान हरे, जी, एला हम भूल नहीं सकन। अब देखू कि बड़े व्यापार के क्षेत्र में मैं आज भी मैं छत्तीसगढ़ी में बात करता हूँ, करीब करीब। जी। ओला नहीं कि कोई ये ना बोले कि अरे यार, कि छत्तीसगढ़ी बात करत हन ते देहाती कोई बोलही या निम्न, मतलब एकदम टोटल गांव के। आज भी मैं पूरा गर्व से बोलता हूँ, अगर 50 झन रही, बड़े बड़े कार्यक्रम रहिथे, तो एक बोलथे कि हाँ, मैं गांव से हूँ। मोला बहुत गर्व लगथे कि हाँ, मैं गांव से हूँ। तो गांव से नहीं रहा, पहचान आथे, कौन पहचान ते कैसे दिला सकत हस? जी, जी। तो वो कोई बड़ी बात नहीं रहे। तो हम बहुत ग्रामीण क्षेत्र हन, तो एक स्वाभाविक हे, पिक्चर में हम लोकलवाद ला ज़्यादा प्राथमिकता दे हन। जी। जेन बाहरी आदमी आके या हमर छत्तीसगढ़ में आके वो दबाव डाल के, लोकलवाद ला दबाव डाल के, है ना, उभरन नहीं धकाए, वो ला एक हौसला दे के लोकल आदमी भी अपन पहचान बना सकथे। तेखर सेती मैं लोकलवाद ला मैं ज़्यादा फोकस करे हूँ। जेमा एक ठो एक बहुत अच्छा हमर डायलॉग भी हे, आप ला बतावत हूँ मैं हम। जी। छत्तीसगढ़ में रहिथस, जो हमर अपोजिट हे, छत्तीसगढ़ में रहिथस अउ छत्तीसगढ़ के खाथस अउ छत्तीसगढ़िया मन ला आँख दिखाथस। जी। सुन परदेसिया, अब मनोज के रहत ले ना, न तोर नेतागिरी चले, न तोर व्यापार। ध्यान रख, बोरिया बिस्तर बांध के यहाँ से निकल जा, नहीं तो ना, समझ गेस, फिर तो समझाऊँ। ये मोर डायलॉग हे, ये डायलॉग मैं खुद लिखे हूँ। चलो, बहुत बढ़िया सर। सर, जैसे एक ठो ढकना, ऐसे टाइप के कुछ शब्द बोलबो, एकर मतलब का हरे? ढकना? जी। ये कोई भी चीज रहिथे, ढक्कन ला कोई चीज में, कोई भी हे ला ढकना हे, वैसे टाइप के। अच्छा, एमा एक गाना देखेन हमन, जेन म आप मन अउ साथ में एक एक्ट्रेस, जेकर नाम थोड़ा ठीक से मोला याद नहीं हे। हाँ। भारी बोल्ड लगत हे ओमा वो गाना ह। हाँ। तो वो ढकना और वो थोड़ा समझ में नहीं आवत हे मैच। का ढकना? पायल नहीं, झुमका नहीं, नथनी नहीं, हाँ, शायद यही गाना। पायल नहीं, झुमका नहीं, नथनी नहीं है तोर नाक में, ए वो गोरी नथनी नहीं है तोर नाक में। नहीं तो ढकना से तात्पर्य है कि ओकर जो बोल्ड सीन है, तेन ला लेके मैं, हाँ, बोलना चाहता हूँ। हाँ, छत्तीसगढ़ के दर्शक ओला कैसे वो चीज करही, जज? कैसे, कैसे? अब मैं एक बार थोड़ा मैं अच्छा समझूँ तो मैं बताऊँ मैं। सर, आप मन, कहा जाए तो आप मन परंपरा दिखाना चाहत हन, ये कहत हो, है ना? एक ढकना वाला जो शब्द है, ये वाला ढक के रखना चाहत हन, ऐसे वाला। लेकिन ये जो फिल्म में आवत है, फिल्म में हमन एक चीज देखेन, ये गाना है बोल्ड सीन, जो पायल नहीं बोला था, हाँ, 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 ठीक, हाँ, आप समझ गए। जैसे एक, मतलब जो एक्ट्रेस है आप मन के साथ में, को-एक्ट्रेस है, हाँ, सर, ओकर जो पहनावा ओढ़ावा, साड़ी ऐसे बीच से लगे हुए है, फिर बदन जो दिखत है, वो चीज ला आके मैं बोला था। नहीं, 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 ये आज पिक्चर है, जी, जी, जी। रियल स्टोरी तो है ही नहीं। जी, जी। पिक्चर में हर कोई डिमांड तो भी करथे ना, जी, जी, कि एक नया लुक, नया पहचान, नया स्टोरी। जी। तो हमर एक प्रयास रहिस, हम ये शूटिंग यहाँ नहीं होइस, ये शूटिंग होइस गोवा में शूटिंग होए। जी। तो गोवा में शूटिंग होए, लेकिन गोवा में शूटिंग एक छत्तीसगढ़ी गाना ला शूटिंग करना तो कुछ गोवा के एक वेशभूषा भी तो रहना चाहिए, तभी तो भी कि हम गोवा में शूटिंग करे हैं। जी, जी, जी। अगर हम छत्तीसगढ़ में शूटिंग करते हैं तो छत्तीसगढ़ के अलग रहितिस। ये हमर एक मकसद रहिस हे, ओकर सोच रहिस हे, ओकर वेशभूषा रहिस हे, ओकर कॉस्ट्यूम, ओकर करा रहिस हे। जी, जी। हाँ। वो दरअसल दर्शक मन ला भी क्लियर करना रहिस हे, हम भी क्लियर हो गेन एकर से। अच्छा सर, हमन अपन दर्शक मन से चाहथन कि आप मन एक अपील कर देते हो। हम दर्शक मन ला आप ला अपील करना चाहत हन, हमर छत्तीसगढ़ी मूवी हमर 9 फरवरी के लगही, और वो मूवी ला भुलाहू मत, पूरा सिनेमा घर में लगत हे। जैसे आप मन मोला देखत हव कि एक गांव के जीरो हा शहर में हीरो कैसे बनिस, तो ये पिक्चर के माध्यम से सब कुछ दिखाए हे कि कितना स्ट्रगल करके इंसान जीरो से हीरो बनथे। जी। तो आपो ये पिक्चर ला देखू कि कितना कठिनाइयाँ के सामना करे के बाद यहाँ तक पहुँचथे, वो कठिनाइयाँ आप भी दूर कर सकत हव। ये मनोज राजपूत के जीवन में नहीं, हर इंसान के, हर सब व्यक्ति के एक संघर्ष की कहानी रहिथे, वो संघर्ष आपके भी है, जो आप वो स्थान पे पहुँच सकत हव। तेकर सेती 9 फरवरी के ये पिक्चर लगत हे, सबके सब जाहू। और बहुत बेहतरीन प्रमोशन होवत हे। हमन गांव-गांव जाथन, स्कूल में भी जावत हन और कॉलेज में भी जावत हन। काबर आने वाला हमर पिक्चर में हमर लोकल टैलेंट जतका झन हवय, तेला उभार के लेके आबो, जेला हमन बाहर के कोई आर्टिस्ट के जरूरत ना पड़े, ये हमर सोच हवे। तेकर सेती जय जोहार, आप मन ध्यान रखू कि भुलाहू मत। जय श्री राम, जय श्री राम। तो ये रहिन हे मनोज राजपूत जी, और जेकर फिल्म 9 फरवरी से आवत हे, तो आप मन भी 9 फरवरी के तैयार रहिहा, सिनेमा घर में जा करके आप मन जरूर देखिहा और फीडबैक जरूर दिहा, और यहाँ पर भी कमेंट करके जरूर बतइहा कि आप मन ला मनोज राजपूत जी से मिल के कैसे लगिस। ओकर फिल्म देख के भी आप मन फीडबैक जरूर दिहा। तो फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, नमस्कार, जय श्री राम। जय राम।